नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी ज्ञान वीडियो बनावे के पीछे रीजन बा पवन सिंह खातिर। निराश भइला के जरूरत नहीं है। तहार एगो डायलॉग बाकी झमकावला से होई। अरे झमकौले से तो भइल कि 4 जिला गइल, पूरा शाहाबाद गइल। आज ना झमकोई तो ऐसे होइत। घबरा मत, यही साल चुनाव होई। अब पर पूजी करी लोग हमरा में आवो तो हमरा में आवो। हम ये कहब कि आरा छोड़ के कहीं जइह मत। हाँ, आरा छोड़ के कहीं मत जइह। सीधा देखिए कैसे गोड़ पड़ी लोग कि हमारा देने से लड़ो, हमारा देने से लड़ो। सरकार चले वाली नहीं है। हाँ, घबरा मत, यही साल फिर तैयारी। हाँ, तैयार रहे काम बा। अरे आदमी तोहरे डायलॉगवा हो, पावर एजे से होला। अब बुझानु गइल केकर कितना पावर बा। एओ के रोके खातिर सब पावर लाग गइल। एओ के रोके खातिर सब जना पावर लगा देले, आ तबहू ना रोकाइल। हाँ, जेकरा खातिर अइल ओकर त ना नु रोक पइल। ओकरा से त आगा भाई बढ़ले नु बा। हाँ, ओकरा से आगा बढ़ले नु बा। उनका के तो हराइन देलस। अच्छा, हम ये कहब कि तैयार रह, तैयारी रखले रह। अब एजेबे से बताई देनु कि हम हमारे ही के हई, हम हमारे ही कहीं तार जवारियो हई। हाँ, तार जवारियो हई, बाद में बताई ध्यान।